सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 4 मार्च फणीश्वर नाथ रेणु के जन्मदिन है। उनकर जन्मदिन के 100 वर्ष आज पूरा होला। उनकरा सत सत नमन करही जौन अपन रचना के माध्यम से बिहार के नाम देश दुनिया में उजागर कैलका। रेणु जन्म सती के पूर्व संध्या पर गया प्रभात खबर कार्यालय में गया के साहित्यकार रेणु के कैलन याद। ई संगोष्ठी के अध्यक्षता प्रभात खबर के संपादक पवन प्रत्यय कैलन। बिहार के शिक्षा मंत्री विजय कुमार चौधरी कहलन कि अब प्राथमिक स्कूल में लइकन स्थानीय भाषा में पढ़ाई करतन। भारत के राष्ट्रपति महामहिम रामनाथ कोविंद के लगावल गयल कोविड टीका के पहिलका खुराक। अमरनाथ यात्रा के तैयारी पूरा कर लेल गेल है, बाकी अभी यात्रा के तारीख तय न करल गेल है। बिहार इंटरमीडिएट परीक्षा के कॉपी कल से अलगे अलगे केंद्र पर जांचल जाए, जेकरा लेल कॉपी जांचे वालन आज करतन योगदान। बिहार में पंचायत चुनाव 10 चरण में करावल जाए। समस्तीपुर के एगो स्टेट बैंक से 5.2 लाख रुपया के लूट हो गया। सुप्रीम कोर्ट कहलक है कि सरकार से अलगे विचार रखल राजद्रोह न हो सका है। जम्मू कश्मीर के पूर्व मुख्यमंत्री फारूक अब्दुल्ला के ई मामला में सुप्रीम कोर्ट से राहत भेटा गेलक। यूनिसेफ के रिपोर्ट के मुताबिक स्कूल बंद होवे से 24.7 करोड़ लइकन में सीखे के क्षमता कम गेलक। हड़ताली किसान सभे 6 मार्च के कर सकहथन एक्सप्रेस वे जाम। म्यांमार में सुरक्षा बल के साथे झड़प में 33 गो प्रदर्शनकारी के मरे के खबर है। पश्चिमी इराक में अमेरिकी सेना वाला हवाई अड्डा पर रॉकेट से हमला करल गेल है। इमरान सरकार के वित्त मंत्री अब्दुल हाफिज सीनेट के चुनाव पूर्व प्रधानमंत्री यूसुफ रजा गिलानी से हार गेलन। सऊदी प्रिंस पर प्रतिबंध लगावे के मांग बाइडेन प्रशासन न मानल। गुरुआ प्रखंड के दुब्बा गांव स्थित पायनियर पब्लिक स्कूल मनौलक अपन पहिलका वार्षिकोत्सव। ई अवसर पर स्कूल के तरफ से समाज सेवी सभे के सम्मानित कैल गेल। गया जिला में पंचायत चुनाव 9वां चरण में करावल जाए। मतदान करवला के ठीक दूसरा या तीसरा दिन मतगणना के काम भी पूरा कर लेवल जाए। तूरी परसामा रोड पर 100 कार्टून दारू पकड़ल गेल, जेकर कीमत 12 लाख रुपया लगावल जा रहा है। और अब कुछ खेल के समाचार। भारत और इंग्लैंड के बीच चौथा टेस्ट आज से अहमदाबाद के नरेंद्र मोदी क्रिकेट स्टेडियम में खेलल जाए। टोक्यो ओलंपिक में विदेशी दर्शक पर रहत रोक। मेरी कॉम स्पेनिश मुक्केबाजी के सेमीफाइनल में पहुंच के अपन पदक पक्का कर लेलन। T20 match में ऑस्ट्रेलिया न्यूजीलैंड के 69 रन से हरा देलक। उन्हें जिम्बाब्वे अफगानिस्तान के पहिलका टेस्ट मैच दुइये दिन में 10 विकेट से हरा देलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में उतार चढ़ाव आ रहा है। दिन में गर्मी बाकी रात के ठंडा रहा है, एकरा से बचथिन। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन और बाहर से घरे अला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।